तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे टॉपिक के बारे में बात करब संगवारी, वो टॉपिक हरे अनाउंसमेंट पोस्टर के बारे में। तो तुमन ला जैसे कि पता होही संगवारी, मैं रिव्यू वीडियो बनात हंव पोस्टर मन के। तो चला संगवारी यार, मोर रिव्यू वीडियो ला लास्ट से जरूर देखो, तब जाके तुमन ला पता चलही ये में मतलब एक का टॉपिक हरे, कौन सा पिक्चर हरे, कहाँ कब कन लगही, तो पिक्चर हा कसन होही। तो चला संगवारी, मैं थोड़ा सा बात कर लेथन गा। तो ये में जो मेन लीड के बारे में अपन बात कर लेथन, तो ये में एक्टर कास्टिंग के बारे में, तो मेन लीड में अपन ला देखे ला मिलही लालजी कोराम, जो बहुत बड़े सुपरस्टार नोहे संगवारी, लेकिन मेहनती हरे संगवारी यार, बहुत जमीन से उठ गे बंदा हर, ओतिक स्ट्रगल करके ओतिक मतलब एक फिल्म में एक्टर या फिर हीरो के रोल करत हे संगवारी। तो ओकर जज्बा ला यार सलाम हे, सैल्यूट हे भाई बंदा ला, बहुत मेहनत करके भाई वो अतना मुकाम तक जतना भी हे भाई वो पहुँचिस हे। ओकर संगवारी यार एक नाटक मंडली भी हे जो गांव-गांव या फिर मेला मड़ई मन में ओहर जाके वो जो भी अपन प्रोग्राम वोग्राम देत रहथे संगवारी। और एकर हीरोइन के बारे में मोला मतलब यार बहुत सर्च करेंव भाई, लेकिन कोई मोला इन्फॉर्मेशन नहीं मिलिस संगवारी कि ये हीरोइन के का नाम हे बोल के। मैं हा इंस्टाग्राम में वो लालजी कोराम घलो वहू ला मैसेज करे रहेंव संगवारी, बट ओकरो रहा ले मोला कोई रिप्लाई नहीं आए हे संगवारी, तो मोला भी पता नहीं हे कि ओमे मतलब पता नहीं कौन हीरोइन के का नाम हे। बाकी ओकर तुम फेस ला देख सकत हो। और ये पिक्चर के जो अपन बोलन संगवारी यार, निर्देशक और कहानी एला जो डायरेक्ट करे हे, जो एक कहानी लिखे हे संगवारी, ओकर नाम हरे राजा खान हर। और एकर जो निर्माता और सह निर्माता मन उर्वशी नेताम शायद से निर्माता हरे संगवारी, पैसा वैसा मतलब वही ह लगा हे। और एला जो प्रोडक्शन में, जेकर बैनर तले फिल्म ह बने संगवारी, यूएफ, एकर नाम थोड़ा सा अजीब हे, बट तुमन एकर लोगो ला देख लेहो तो तुमन ला पता चल जाही, यूएफ में शायद से एहर वही बैनर तले एला प्रोडक्शन करे गे हे। एकर ट्रेलर उला जहाँ तक मोला लगत हे, यूएफ यही चैनल में ओकर ट्रेलर उला सब ह लॉन्च होही। और थोड़ा सा एकर अपन बात करन संगवारी अनाउंसमेंट पोस्टर के बारे में, तो पोस्टर देख के ऐसे लगत हे जैसे सबके सब पहलवान हे संगवारी, वो सब लड़थे झगड़थे या फिर कोई एक बंदा ला एमन मारे ल चाहत रथे, असन देख के तो लगत हे संगवारी। और ये पूरा ना रियल स्टोरी, मतलब रियल कहानी पे आधारित हे, अपन पूर्वज के ये कहानी हे भाई। तो एला हम कहीं कहानी नहीं बोलन संगवारी, ये रियल ऐतिहासिक फिल्म हरे, ऐतिहासिक या फिर जो भी तुमन बोलो, बट ये रियल कहानी हरे संगवारी। ये जो बीत चुकिस हे अपन घटना, अपन पूर्वज, अपन बीते हुए समय यार, जोला तुमन जानत हव बे, तो जो बीत चुकिस हे वही दादा परदादा मन, वही स्टोरी ला अपन आज देखे ला मिलबो। तो असन के पिक्चर हा छत्तीसगढ़ में फर्स्ट टाइम बनत हे, जो रियल स्टोरी पे आधारित हो भाई यार, जो अपने कल्चर, छत्तीसगढ़ के कल्चर ला फॉलो करके अतना पिक्चर हा बनत हे संगवारी। तो ये पिक्चर ला सपोर्ट करे ला अपन ला जरूर जाना हे। तो जाना कब हे संगवारी, ओला तुमन ला मैं बता देथंव। तो जाना हे संगवारी यार 7 फरवरी 2025 के, यानी अगले साल, मतलब ज़्यादा दूरिया नहीं हे संगवारी। तो अपन ला ये पिक्चर ला सपोर्ट वपोर्ट करे ला जरूर जाना हे संगवारी। और बात करन संगवारी यार कि एकर बोले तो प्रचार वचार एकर उतना खास नहीं होए संगवारी। तो हम सब झक ला यार मिलके ये पिक्चर के बारे में थोड़ा सा प्रमोशन वर्मोशन करना चाहिए सब झक ला मिलके भाई। अब का बे कि असन के पिक्चर ह बहुत कम बनथे संगवारी, और असन के पिक्चर ह बहुत कम झक सपोर्ट करथे ओकर हिसाब से। तो सपोर्ट यार हम सब झक मन ला करना हे, कोई दूसरा ये पिक्चर ला सपोर्ट नहीं करे संगवारी। का बे कि एमे नवा कोई बड़े चेहरा नहीं हे, तेकर वजह से पिक्चर ह लाइमलाइट में नहीं आवत हे। तो हम सब झक ला एकर बर करना हे। तो चला संगवारी यार, मोर अनाउंसमेंट पोस्टर रिव्यू वीडियो सब आप सब ला कसन लगिस, अगर बने बने लगिस तो लाइक से सब्सक्राइब कर दो। और एकर जब ट्रेलर उलर आही संगवारी तो ओकर बारे में घलो हमन अच्छा से रिव्यू उव्यू करबो गा। तो अगर ट्रेलर आही तब तो मोला यार अनुमति दे देव गा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।